नहीं जी। सुतल हूँ। बोला। अरे मम्मी फोन कर ले जी कि आज पीठा बनावी थी, तो आओ ना आज खा ली है पीठवा, जे लइकन फैकन मेहमान के लेके चलो साथे। का कहूँ? तू का कहलहु? हम कहली कि जाओ, इनका कहा ही आओ आए बहु। मतलब पीठा खा के फेरा में 2-3 हजार खर्चा करावे ला तैयार हो गेला ना? 2-3 हजार कौची के खर्चा होती जी? तो जहानाबाद आबे जाए में खर्चा ना है? ससुराल में जेबी और मिठाई उठाई लेके ना जेबै, गाड़ी भाड़ा ना लगतै, तो ई सब खर्चावा तो ना जोड़ा है वो। और वहां से मैया एगो साड़ी दे देता थू और उतने में खुश हो जाओ, क्या हमार मम्मी तो साड़ी दे देलक। अब पीठा खाए के फेरा में हमारे 3 हजार के चूना लगा चल अलन है। कुछ भी तोरा कहा ना है, तो तू पैसे पहले जोड़े लगा है। तो पैसा कहीं बट्टा है? पूस के पीठा खाना चाहिए, वही चलते कह दे रही है, तो तू हर घड़ी पैसे देखित रहबा, घड़ी या भाड़ा सब घड़ी कंजड़ा नियत करित रहता तू। तो ज्यादा पूस के पीठा मैया खियावे के मन हो ना, तो मैया कहो कि एगो मजदूरा दिखा भेजवा देती, टेम्पू भाड़ा हम दे देबै। 3 हजार हम खर्चा करके जाइए पीठा खाए? अरे बाप, ऐसा न मर्दाना देख ली है, बाकी लगा नहीं कि सब घड़ी पैसवा के का करते थी। तो मैया से देवा दे ना 3 हजार, हम जा ही। पैसा कौची के देते? तू हर बार जम तो तोरा पैसे देते रहते, एकदम पैसा के भूखड़े हो गेला ये। 500 के मिठाई लेके जा, 200 रुपया थमा दे थे। आ खाऊं जे वो फ्री के रहा है ओकरा ही। तो दामाद ही है, तो खरीदारी ना करते थे। हाँ, तो वो तो उ लगे तू दामाद है उन खर कैसे करूं कि उन दामाद ही है, आ ई ला दामाद ना हथी। हमारा पास पैसा वैसा ना हो, कहो मैया के कहा कि गाड़ी भाड़ा करके चला देता तू। रहे दे, छोड़ दे, तोरा कुछो कहा नहीं, ओकरा में पैसे जोड़े लगता। हमर पैसा खर्चा हो जाए तो बहुत बढ़िया, मैया के पैसा खर्चा हो तो खुरमुहन काटे लगे। छोड़ दे, रह दे, जाई कह देवे कि मत बनैया पिट्ठा, हम नहीं एबो, 5 साल से पिट्ठा खैलू नहीं। तो हम उनका फोन करके कहे के लिए कि हमरा ला पीठा बना दी है। तोरा ही जैना से लाती रखलू, जैना से पीठा न खैलू, तोरा ही पीठा चलबे न कर है, तो तू कहाँ जाने गेला पीठा के हाल तनी बढ़िया लगा है पूस के पीठा। तो सारा जेवार में हम घूम घूम के पीठा खेले चली? तू जेवार है जी कि नैहर जाई थी? नैहर तो हमरा ला जेवारे न होले। वो दुख वाला जगह कौन जाला चाहे? छोड़ दे, रहे दे, इतना भाषण मत दे, बहुत हो गेलू। बड़का ला ना पीठा खाए के इनका मन करे।